अस्सलाम वालेकुम, वेलकम टू माय यूट्यूब चैनल पिनाद जुगनू ऑफिशियल। आज की इस वीडियो में आपको बच्चों के तालीमी वज़ाइफ के मुतालिक आगाही फराहम करेंगे, बल्कि आप आने वाले मसाइल का हल भी पेश करेंगे। जो आपको मसाइल पेश आ रहे हैं कि आपने बच्चों के तालीमी वज़ाइफ किस तरह से शामिल करवाने हैं, अपने बच्चों को किस तरह से बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम में आप ऐड करवा सकते हैं, और उसके साथ आपको 8 सवालों के जवाब भी फराहम करेंगे जो आपको जहन में सवाल आ रहे हैं, जो आपको उन मसाइल का शिकार हो रहे हैं। तो उन मसाइल से निकलने के लिए आपको क्या इक़दामात करने चाहिए ताकि आपको किसी भी मुश्किल का सामना ना करना पड़े। तो वो तमाम बच्चे जो नर्सरी से 12वीं तक पढ़ते हैं वो बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम के तालीमी वज़ाइफ से फ़ायदा उठा सकते हैं। जो भी बच्चा जिसकी उम्र 4 साल हो चुकी है, वो नर्सरी क्लास में पढ़ता है, प्रेप में पढ़ता है या पहली क्लास में पढ़ता है, उनके बच्चों को ऐड किया जा सकता है, यानी कि उनके तालीमी वज़ाइफ BISP में शामिल हो सकते हैं। आपने उनको ऐड करवाना होगा, और ऐड करवाने के लिए बेफाम की शर्त रखी गई है कि आप अपना बच्चों का तालीमी वज़ाइफ ऐड करवाने के लिए बेफाम ऐड करवाएंगे। बच्चे आपके किसी भी स्कूल में पढ़ते हैं, पैफ वाले स्कूलों में पढ़ते हैं, सरकारी स्कूलों में पढ़ते हैं, नीम सरकारी में पढ़ते हैं, या आपके बच्चे प्राइवेट स्कूल या मदरसों में पढ़ते हैं, सबको तालीमी वज़ाइफ मिलते हैं। लेकिन शर्त यह है कि वो तमाम तर अदारे जिनमें आपके बच्चे तालीम हासिल कर रहे हैं, वो अदारे गवर्नमेंट ऑफ पाकिस्तान से रजिस्टर्ड होने लाजमी। अगर वो अदारे रजिस्टर्ड हैं, प्राइवेट हैं या सरकारी, ये चीज़ माने नहीं रखती, लेकिन रजिस्टर्ड होना ज़रूरी है, तो आपके बच्चों के तालीमी वज़ाइफ जारी किए जाएंगे। जब बच्चा 4 साल का होता है तो बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम की मेन शर्त है कि बच्चे को स्कूल में दाखिल करवा दिया जाता है और उनको वज़ाइफ भी शामिल हो जाते हैं। आप अपने बच्चे को उसमें ऐड करवा सकते हैं बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम की तालीमी वज़ाइफ वाली पॉलिसी। और जो बेफाम है, आप किस तरह का ऐड करवा सकते हैं, ये आप मेजर सवाल है तमाम बेनिफिशरीज़ का कि हम अपने बच्चों के तालीमी वज़ाइफ शामिल करवाने के लिए आखिर कौन सा बेफाम ऐड करवाएं। क्योंकि हुकूमत पंजाब ने या हुकूमत पाकिस्तान ने अब एक तब्दीली लॉन्च कर दी है कि 3 तरह का बच्चों का बेफाम बनता है। पहले सिंपल सादा बेफाम बनता था, और उसके बाद जो है दूसरा बेफाम तस्वीर वाला बनता है, और उसके बाद फिर अपडेट कर दिया जाता है। तो आखिर हम कौन सा बेफाम जो है BISP के ऑफिस में जमा करवाएं ताकि हमारे बच्चों के तालीमी वज़ाइफ जो है वो शामिल हो सकें। क्या हमें जो नर्सरी वाले बच्चे हैं उनके लिए सादा बेफाम जमा करवाना होगा, जो मिडल या मैट्रिक वाले उनके लिए तस्वीर वाला, और उसके साथ जो नेक्स्ट 12वीं वाले बच्चे हैं उनके लिए नया और अपडेट बेफाम जमा करवाने की ज़रूरत है, या उसके लिए क्या करना चाहिए। तो वो तमाम बेनिफिशरीज़ जिनके बच्चों की तालीमी वज़ाइफ आ रहे हैं या जो अपने बच्चों के तालीमी वज़ाइफ ऐड करवाना चाहते हैं, उन सब को हम क्लियर बता दें। आपने बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम के ऑफिस में सिर्फ वो वाला बेफाम जमा करवाना है जिसके ऊपर बच्चे के माँ और बाप दोनों का ID कार्ड नंबर लिखा होना चाहिए। अगर वो लिखा है तो आप अपने बच्चों की तालीमी वज़ाइफ शामिल करवा सकते हैं, वरना अगर बेफाम पे तस्वीर या इस तरह की कोई मेन शर्त नहीं रखी गई BISP की जानिब से कि तस्वीर वाला बेफाम जमा करवाएंगे तो आपके बच्चों के तालीमी वज़ाइफ जारी होंगे, अगर वो नहीं करवाएंगे तो आपके वज़ाइफ जारी नहीं होंगे। अगर बच्चा किसी और ज़िला में पढ़ते हैं और आपकी रहाइश किसी और ज़िला में, आपको कफ़ालत प्रोग्राम वाली किसी और ज़िला से मिलती है, यानी कि आप लाहौर में रहते हैं, आपके बच्चों के तालीमी वज़ाइफ जो हैं वो कसूर से मिलते हैं, तो इस तरह 2 अलग अलग ज़िले बन जाते हैं। तो आपके क्या बच्चों के तालीमी वज़ाइफ लाहौर से मिल जाएंगे? नहीं भाई, ऐसा नहीं होने वाला। आपको कफ़ालत प्रोग्राम वाली किस्त लाहौर से मिलेगी, और आपके बच्चों की तालीमी वज़ाइफ जो हैं, आपने जो स्लिप जमा करवानी है, जो आपने बेफाम अपडेट करवाना है, वो आप कसूर में ही करवाएंगे। जहाँ आपका बच्चा पढ़ता होगा, जिस ज़िला में पढ़ता होगा, आपने उसी ज़िला में उसकी रजिस्ट्रेशन करवानी होगी। अगर आप उसको किसी और ज़िला में रजिस्टर करवा देते हैं तो आपको कुछ फ़ायदा नहीं होने वाला, बल्कि आपकी जो एप्लीकेशन होगी उसको रिजेक्ट कर दिया जाता है। तो इसलिए आपने इस बात का ध्यान रखना है। और काफ़ी सारी बेनिफिशरीज़ तो ऐसी हैं जिनके जो पहले 3 बड़े बच्चे होते हैं वो लाहौर में पढ़ रहे होते हैं, और उनके जो बाद में वो कसूर में शिफ्ट हो जाते हैं, तो उनके दूसरे 2 बच्चे जो हैं वो कसूर में ऐड होते हैं। तो क्या उन बच्चों के वज़ाइफ लाहौर से ही मिलेंगे? आपको वज़ाइफ जहां आप मौजूदा रहाइश है, जहां आपकी कफ़ालत प्रोग्राम वाली किस्त मिल रही है, आपको वज़ाइफ वहीं पे जारी हो जाएंगे। लेकिन आपने जो स्लिप जमा करवानी है, जहां पे आपका बच्चा पढ़ता है वहीं पे आपने स्लिप जमा करवानी होगी, और जो स्लिप जमा करवानी है उसके ऊपर EMEIS कोड लिखा होना चाहिए, जो गवर्नमेंट ऑफ पाकिस्तान की जानिब से या महकमा तालीम की जानिब से स्कूलों की रजिस्ट्रेशन का एक नंबर होता है, आपने वो कोड लाजमी से लिखवाना होता है। जो टीचर आपको वो स्लिप फिल करके देता है, स्कूल के हेड मास्टर से करवाएं या किसी टीचर से करवाएं, उसके ऊपर आपने वो कोड लाजमी लिखवाना होता है। अगर वो कोड लिखा होगा तो आपके बच्चों के तालीमी वज़ाइफ शामिल होंगे। अगर वो कोड आपको टीचर नहीं लिख के देगा तो आपकी जो स्लिप होगी वो नामुकम्मल होगी और आपके बच्चों के वज़ाइफ शामिल नहीं हो सकेंगे। बेशक आप 3 से 4 मरतबा वो स्लिप जमा करवा दें और पूरा साल आप इंतज़ार करते रहें कि इस किस्त के साथ हमारे वज़ाइफ आ जाएंगे, अगली किस्त के साथ आ जाएंगे, तो आपके इंतज़ार नहीं ख़त्म नहीं
نہیں ہوگا بلکہ آپ کے بچوں کے تعلیمی وظائف شامل ہی نہیں ہوں گے۔ تو اس لیے آپ نے جب بھی سلپ جمع کروانی ہے تو اس کے اوپر آپ نے وہ کوڈ ضرور دیکھ لینا، آپ نے وہ سلپ ضرور پڑھ لینی ہے کہ جو بھی قوائف BISP کی جانب سے دیے گئے ہیں وہ مکمل ہو چکے ہیں۔ اگر کوئی نامکمل ہے تو اس کو آپ نے مکمل لازمی سے کر لینا ہے، تاکہ جب بھی وہ سلپ یا وہ اپلیکیشن BISP کے آفس میں جائے تو اسے ریجیکٹ نہ کیا جائے بلکہ اس کو قبول کر لیا جائے۔ اور اس کے ساتھ جب آپ BISP کے آفس میں اپنے بچوں کے بے فارم جمع کرواتے ہیں تو فوٹو کاپی کروانے کے لیے ابھی آپ کو دھیان رکھنا ہوگا کہ آپ نے جو بھی فوٹو کاپی کروانی ہے وہ کلیئر ہونی چاہیے۔ اس کے اوپر جو ID کارڈ نمبر لکھا ہوتا ہے وہ بالکل باریک ہندسوں میں لکھا ہوتا ہے، وہ جب آپ کو فوٹو کاپی کرواتے ہیں اگر وہ فوٹو کاپی کرنے والا کلیئر نہیں کرتا تو وہ ہندسے کچھ مٹ جاتے ہیں، جس کی وجہ سے پڑھنا ناممکن ہو جاتا ہے، اور BISP کے جو نمائندے ہیں یا جو آفیسرز ہیں وہ اس اپلیکیشن کو ریجیکٹ کر دیتے ہیں، کیونکہ آپ کے جو بھی ID کارڈ نمبر لکھا ہوتا ہے وہ نامکمل ہوتا ہے اور اپلیکیشن ریجیکٹ ہو جاتی ہے۔ تو اگر آپ نے جب بھی فوٹو کاپی کروانی ہے اس پہ اوپر دیکھ لینا ہے، آپ نے رجسٹریشن نمبر کے ساتھ ساتھ اپنی فوٹو کاپی کے اوپر لکھے ہوئے قوائف بھی لازمی سے پڑھنے اور دیکھنے کہ تمام تر جو قوائف ہیں وہ کلیئر ہیں، نام، ID کارڈ نمبر، ڈیٹ آف برتھ، یہ جو چند چیزیں ہوتی ہیں بے فارم کے اوپر یہ آپ کی کلیئر ہونی چاہیے۔ اگر وہ کلیئر ہوں گی تو آپ کی اپلیکیشن کبھی بھی ریجیکٹ نہیں ہوگی۔ اور اگر آپ نے اپنے بچوں کے سکول تبدیل کیے ہیں، پہلے آپ کا بچہ نرسری تا پرائمری تک کسی اور سکول میں پڑھتا تھا، پھر اس کے بعد آپ نے اس کا سکول چینج کروا دیا، بے شک آپ نے پرائیویٹ سکول میں ایڈ کروا دیا یا آپ نے کسی اور دوسرے سکول میں اپنے بچوں کو داخل کروا دیا، تو کیا وہ آپ ادھر سے سلپ جمع کروائیں گے؟ کیا آپ کو BISP کے آفس جا کر اس کو اپڈیٹ کروانا ہوگا یا کروانے کی ضرورت نہیں ہے؟ تو ہم آپ کو کلیئر کر دیں کہ BISP کی جانب سے صرف وہی سکول رجسٹرڈ ہوتا ہے جہاں پہ آپ کا بچہ تعلیم حاصل کر رہا ہوتا ہے۔ اگر آپ اس کو چینج کروا دیتے ہیں، اس کی کلاس سکپ کروا دیتے ہیں، تو آپ نے ڈیٹا جو ہے وہ BISP کے آفس میں بھی اپڈیٹ کروانا ہوتا ہے۔ اگر وہ آپ اپڈیٹ نہیں کرواتے تو جو ویریفیکیشن ہوتی ہے، جیسے ہی آپ کے سکول میں وہ آفیسرز پہنچتے ہیں تو آپ کے اس بچے اس سکول میں پڑھ ہی نہیں رہے ہوتے، جس کی وجہ سے حاضری نامکمل کر دی جاتی ہے اور آپ کے بچوں کے تعلیمی وظائف روک دیے جاتے ہیں۔ اور وہ تمام تر خواتین جو نااہل ہو چکی ہیں لیکن ان کے بچوں کے تعلیمی وظائف جاری ہیں، کیا ان کو وہ ملتے رہیں گے یا ان کو بھی ختم کر دیا جائے گا؟ ایسی تمام بینیفیشریز جن کو کفالت پروگرام والی قسط پہلے ملتی تھی لیکن اب نااہل ہو چکی ہیں، ڈائنامک سروے کروایا، ری سروے کے بعد ان کو اس پروگرام میں نااہل کر دیا گیا ہے، تو ان کے بچوں کے تعلیمی وظائف ملتے رہیں گے۔ جو بچے پہلے سے آلریڈی ایڈ ہو چکے ہیں، اگر وہ 12ویں جماعت تک جاتے ہیں، اس سے نیچے ہیں، تو ان کے وظائف جاری رہیں گے۔ جیسے ہی ان کی 12ویں جماعت ختم ہوگی تو ان کے وظائف بھی ختم کر دیے جائیں گے۔ اور اس کے ساتھ ساتھ جو بینیفیشریز نااہل ہو چکی ہیں اور جو پہلے بچے ایڈ تھے انہی کو وظائف ملیں گے۔ اگر آپ وہ نیا بچہ ایڈ کروانا چاہتی ہیں تو ان کے نئے بچے کو ایڈ نہیں کیا جائے گا، بلکہ جو بھی بچے پہلے آلریڈی رجسٹرڈ ہو چکے ہیں صرف ان کو تعلیمی وظائف ملیں گے۔ تو اس طرح یہ جو چند ایک سوالات تھے آپ کے، ہم نے آپ کو ان سوالوں کے جواب دینے کی بھرپور کوشش کی۔ امید کرتے ہیں آپ کو دی گئی معلومات پسند آئی ہوں گی۔ اگر پسند آئی تو ویڈیو کو لائک کر دیجیے گا، اور جو ہمارے چینل پنڈا دی جگنو آفیشیل پہ نیو ہیں یا ہمارے چینل کو پہلی دفعہ وزٹ کر رہے ہیں تو ہمارے چینل کو سبسکرائب کر لیں اور ساتھ میں لگے بیل کے آئیکن کو آل پہ کر لیں، تاکہ جیسے ہی نئی ویڈیو یا نئی اپڈیٹ آئے BISP کے حوالے کے، تعلیمی وظائف کے حوالے سے، نشو و نما کے پروگرام کے حوالے سے، تو اس کا نوٹیفیکیشن سب سے پہلے آپ تک پہنچے گا۔ تو اس طرح کے مزید اپڈیٹ اور معلومات اگر آپ چاہتے ہیں تو ہمیں کمنٹ سیکشن میں اپنی رائے کا اظہار لازمی کیجیے گا، تاکہ ہماری حوصلہ افزائی اور آئندہ آنے والی ویڈیو میں آپ کے لیے مزید نئی اور منفرد اپڈیٹس آپ تک پہنچا سکیں۔ فی الحال ہمیں دیجیے گا اجازت، ملتے ہیں نیکسٹ نئی ویڈیو میں نئی اپڈیٹ اور معلومات کے ساتھ۔ فی امان اللہ۔